आदिया में जोत जलाएण वारा सिंधी, आदिया में जोत जलाएण वारा सिंधी। चंड जुड़े बाल जुड़े रात फुटे थी, कला पाक फुटे थी, सती आप फुटे थी। चंड जुड़े बाल जुड़े रात। मांखे ॾाढी ख़ुशी थी थिए पई ऐं सिकंदर बुर्दी साहब हाणे खे सलाम चए थो अरशद मंगी साहब खैरपुर खां शौकत मंगी हा आहे। वेलकम से अरशद साहब मंगी फैमिली या बे शौकत मंगी मुसा गड पढ़ियो है। शौकत मंगी में प्यारो दोस्त है तमाम ए शौकत मां भाई क्लास फेलो आयूं फाइन आर्ट्स में गड पढ़िया हूं असा सही ए मंगी फैमिली सा मुजा उथण वेण सभिन सा मना उथण वेण है। माशाल्लाह माशाल्लाह साईं हाणे जीअं अधी नंढड़ी ॿुधायो ऐं अदा इंतका बि ॿुधायो त तव्हां माशाल्लाह तव्हां मेन सिंगर तव्हां आहियो ठीकु आहे त तव्हां बि ॻाईंदा आहियो तव्हां बि माशाल्लाह फन रखो था पिया जी मां गुज़ारिश कंदुमि तव्हां अगरि कुझु ॿ सुर ॿुधायो नंढड़नि सां मिली करे हा त जेको मन तव्हांखे मन खे पसंदि हुजे तव्हां उहो शुरूआत करे था सघो अधी नंढड़ी हारमोन वॼाए को मसइलो न आहे तव्हां ॿ ॿोल ॿुधायो वधीक न ॿ ॿोल ॿुधायो। हा असी कर यार असी प्यार करण वारा माण्हू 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 दरिया हुजे या सहरा दरिया हुजे या सहरा पर प्यार करण वारा माण्हू असी प्यार करण वारा माण्हू असी प्यार करण वारा माण्हू असी प्यार करण वारा माण्हू पंहिंजे आजे तरह तो सोहरा तुझे सिर है पंहिंजे आजे तरह तो सोहरा तुझे सिर है प्यार करण वारा माण्हू असी प्यार करण वारा माण्हू असी प्यार करण वारा माण्हू असी प्यार करण वारा माण्हू दरिया हुजे या सहरा दरिया हुजे या सहरा पर पार करण वारा माण्हू असी प्यार करण वारा माण्हू असी प्यार करण वारा माण्हू असी प्यार करण वारा माण्हू साईं तव्हां मूंखे सभु लाजवाब करे छॾियो मां वटि लफ़्ज़ न आहिनि त मां तव्हांजी तारीफ़ नथो चवां साईं न साईं तमामु बहितरीनु काफ़ी दोस्त बि असांखे चवनि था पिया माशाल्लाह वॾी महिरबानी तव्हां आयो ऐं असांखे माना ॿुधायो असांजो माशाल्लाह ॾिसो सिंध जे काफ़ी यानी एतिरा टैलेंटेड ॿार हे माशाल्लाह आहिनि ईअं सम्झो त हिकु दफ़ो ॿीहर चवंदो मूंखे सम्झो बहार बहार करे छॾियो तव्हां आदिया में जोत जलाएण वारा सिंधी
आदिय में जोत जलाएण वारा सिंधी आदिय में जोत जलाएण वारा सिंधी आदिय में जोत जलाएण वारा सिंधी ऐं खाक सोन बनाएण वारा सिंधी आदिय में जोत जलाएण वारा सिंधी आदिय में जोत जलाएण वारा सिंधी श्याम सुंदर स्वामी देव सेवारा नस नस में बहती जय जय सुधारा श्याम सुंदर स्वामी देव सेवारा नस नस में बहती जय जय सुधारा मलेरन मारुड़ा हर जंगल में झांकी रखती मलेरन मारुड़ा हर जंगल में झांकी परपट के पाग बनाएण वारा सिंधी परपट के पाग बनाएण वारा सिंधी ऐं खाक के सोन बनाएण वारा सिंधी आदिय में जोत जलाएण वारा सिंधी आदिय में जोत जलाएण वारा सिंधी प्रेम भाव के तारता जग में बेनट जो भाव कर जिनके रग रग में प्रेम भाव के तारता जग में बेनट जो भाव कर जिनके रग रग में सबका प्रेम बधाई का कुछ जीता है कुछ पाई का सबका प्रेम बधाई का कुछ जीता है कुछ पाई का संसार में प्रेम बधाएण वारा सिंधी संसार में प्रेम बधाएण वारा सिंधी ऐं खाक के सोन बनाएण वारा सिंधी आदिय में जोत जलाएण वारा सिंधी आदिय में जोत जलाएण वारा सिंधी आदिय में जोत जलाएण वारा सिंधी तमाम बेहतरीन अदीब मां ताड़ी हाणे हिकिड़े ई तरीक़े सां वॼाए थो सघां तव्हांजी शान में वॾी महिरबानी अदी ऐं तव्हांजी माशाल्लाह अदा मां ॿुधाईंदो हलां त असांखे यानी हिना सैफ़ इहा अदी आहे असांखे इस्लामाबाद खां कमेंट कयो आहे त अदी जी ड्रेस वाइट ॾाढी वणेसि थी पई माशाल्लाह उन ते ॻाढ़े कलर जो अजरक आहे ऐं उन उहा पाण ख़्वाहिश ज़ाहिर कई आहे थैंक यू अॻे प्रोग्राम में उहा पाण जीअं अदी ड्रेस पाए आई आहे ईअं ई ड्रेस पाए करे उहा प्रोग्राम करे जंग जुड़े बाल जुड़े रात फुटे थी कला पाक फुटे थी सती आप फुटे थी जंग जुड़े बाल जुड़े रात फुटे थी कला पाक फुटे थी सती आप फुटे थी
रात भई सारा पखे लात लवन प्या बात चवन प्या रात भई सारा पखे लात लवन प्या बात चवन प्या पूरे अंधेरे भाई चाबा कपटे थी अल्लाह रात कपटे थी सती बाप कपटे थी गंग जुड़े बाल जुड़े रात कपटे थी अल्लाह बाप कपटे थी सती बाप कपटे थी जंग चुरो पैर सुरो सीट सब निके गानीन सब निके जंग चुरो पैर सुरो सीट सब निके गानीन सब निके हर गुण से हथ कड़ी हर गुण से पैर कड़ी किए टूटे थी अल्लाह बाप फुटे थी सती बाप फुटे थी जंग जुड़े बाल जुड़े रात फुटे थी अल्लाह बाप फुटे थी सती बाप फुटे थी सती बाप फुटे थी सती बाप फुटे थी माशाल्लाह माशाल्लाह जी तमाम यानी बेहतरीन ता सिर्फ मूंखे न पूरी ईअं सम्झो जेके असां दोस्त ॾिसनि था या अॻिते ॾिसंदा पिया सॼनि खे तव्हां जुमाए छॾियो उन सां गॾोगॾु थैंक यू काफ़ी अदी तव्हांखे ख़ासि करे काफ़ी असांजा दोस्त जेके ॿाहिरि ॾिसी रहिया आहिनि अदड़ियूं ॾिसी रहियूं आहिनि सभई तव्हांखे सलाम चवनि थियूं पयूं नाली लिस्ट एतिरी वॾी आहे मां सभिनी जो नालो नथो खणी सघां टाइम हिते ज़ाया थी वेंदो या टाइम घणो लॻी वेंदो त मां तव्हांखे सभिनी जे तरफ़ां अस्सलाम वालेकुम चवां थो पियो वालेकुम अस्सलाम त असां जीअं चयोसीं साईं पंहिंजे टाइम जी पाबंदी ऐं हुनजी यानी मजबूरी जे करे तव्हांखे आख़िर में अदा मां तव्हां खां सिकंदर बुर्की साहिबु गुज़ारिश कंदुमि त असांजे दोस्तनि जे नाज़रीन जे लाइ तव्हां आख़िर में मैसेज कहिड़ो ॾींदव ऐं दोस्तनि खे मां इहा गुज़ारिश कंदुमि मैसेज मुंहिंजो इहो ई आहे त पंहिंजी औलाद खे अदब थोरो घणो पढ़ाइनि जेके थी सघे अदब पढ़ाईंदा त वधीक अॻिते कींदा ऐं पंहिंजे रीतियुनि रस्मुनि जी सूरमियुनि जी पंहिंजे जेके आहिनि माना मिटीअ जी ख़ुशबू जी पंहिंजे सिंध जी कुंड पुछ जी पंहिंजे वतन जी ख़बर पवंदी त किथे छा आहे अदब सां घणो ख़बर थी पए ऐं लतीफ़ साईं जो जेकॾहिं हिकिड़ो रिसालो बि घर में रखनि ऐं हफ़्ते में हिकिड़ो शहर बि ॿारनि खे पढ़ाईंदा अचनि त तॾहिं मुंहिंजे ख़्याल में त पोइ त सभई गंज थींदा जी साईं बिल्कुलु साईं बिल्कुलु तमामु बहितरीनु तव्हांजो मैसेज ॾिनो अदा ऐं इनशाला उमेद कंदासीं त इन ते अमल कयो वञे ऐं उन सां गॾोगॾु बसि तव्हांजी हिकु दफ़ो ॿीहर मां शुक्रियो अदा कंदुमि वॾी महिरबानी तव्हां असांखे प्रोग्राम ते आयो बिल्कुलु ऐं मां अदी जो ऐं अदा इंतिखाब जो बि वॾो वॾो शुक्रियो अदा कंदुमि महिरबानी कुर्ब अदा तव्हां आया हुआ असांजे प्रोग्राम में शिरकत कई असांजे दोस्तनि ऐं नाज़रीन खे तव्हां ॿुधायो वॾी महिरबानी बसि आख़िर में दोस्तनि खे इहा ई चवंदुमि जिथे हुजो ख़ुशि रहो आबाद हुजो दुआनि में यादि अलाह हाफ़िज़